जय जोहार संगवारी हो, यूट्यूब चैनल छत्तीसगढ़ उत्सव ला लाइक करो, सब्सक्राइब करो, शेयर करो अउ बेल आइकन के बटन ला दबाए बर झन भूलव। धन्यवाद। जय जोहार, जय भारत, जय छत्तीसगढ़। गर्भवती रहय, अउ गर्भवती रहय त रूप रंग, हाँ, चमकत हे मंदोदरी के। अउ उही समय में फूल टोरे ल गे रहय वाटिका में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब एके झन रहय त गुनगुनात हे, एके झन हे कुमारी, शीतल मंद सुगंध हवा चलत हे। ए हवा मेरे संग संग चल, मेरे दिल में हुई है हलचल। ए हवा मेरे संग संग चल, मेरे दिल में हुई है हलचल। बहे नदिया का पानी पल पल, मोहे आस मिलन की हर पल। ए हवा मेरे संग संग चल, मेरे दिल में हुई है हलचल। ए हवा मेरे संग संग चल, मेरे दिल में हुई है हलचल। शीतल मंद सुगंध हवा चलत हे, चिरई मन कलोर करत हे, फूल टोरत रहय मंदोदरी गा। ओतकी जुवार घटना घट गे, का घटना? अरे पुष्पक यान से, पुष्पक यान से रावण चला आया। रावण चला आया। देखते ही मंदोदरी को, देखते ही मंदोदरी को मोहित हो आया। मोहित हो आया। देखते ही मंदोदरी को, देखते ही मंदोदरी को मोहित हो आया। मोहित हो आया। जो बोएगा वही पाएगा। जो बोएगा वही पाएगा। तेरा किया आगे आएगा। सुख दुख है क्या सब कर्मों का, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। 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 पुष्पक यान में रावण आत हे, अब मंदोदरी ल देख डारिस अति सुंदरी। रावण कहे लगे, "अरे, ये कन्या अति सुंदरी हे, अगर लंका चली जाय, त लंका शोभायमान हो जाय।" कइसे? ये तो जनम के चोट्टा हे। एक ठन केस थोरे जी, कई ठन केस पेंडिंग हे ओकर। अब कते ओला गिरफ्तार करही, वो कानून जाने, भगवान जाने। लंका वाला बड़ा मतवाला, धर्म करम ना जाने, यज्ञ हवन और साधु संत को बहू बेटिया ना माने, उनके अनाचार से दुनिया उदास हो गई। ओकर अनाचार से दुनिया उदास हे। भगवान ल नी माने त अब दूसरा ल काला मानही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। टाप ले मंदोदरी के हाथ ल पकड़ लिस गा। हाँ, ला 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 कहिके। कुमारी कथे, "छोड़, छोड़।" त कोनो ल चोराबे तब गा छोड़े छोड़ थोरे कही वो। अउ कहीं कहिस होही, एकर नी बने उसने। हाँ, माता मन के सबले पहिली गारी, तोर मुर्दा रेंगे कथे से। अउ एला फोरथे, अउ इही मन सके, हमर पिराथे नहीं सकन। है नी, दिन भर में छोकरा मन के एक घांव फूट गे तब बड़े। अउ इकर हा 17 घांव झगरा होही, 17 घांव फूट जथे भाई। हमर गांव के मन के, हम इहाँ जानत नहीं, हम का जानत। हमर गांव में कहत हो, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रट रट ले फोरथे, है नी? अउ लेगे लग गे, आवाज लगाथे गा मंदोदरी, हाँ, प्राण बचा लो, ये दुष्ट मोर हरण करके लेगत हे, बचाओ, कहि चिल्लात, त कते डहर ले लेगत रहय? पंपापुर डहर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब पंपापुर के राजा कोन हे? अरे पंपापुर से, पंपापुर से बाली आगे भैया। बाली आगे भैया। देखते ही रावण को, मंदोदरी को ले जाते रावण को, मन में क्रोध छाया। मन में क्रोध छाया। देखते ही रावण को, देखते ही रावण को, मन में क्रोध छाया। मन में क्रोध छाया। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के नो हे। आए हन त जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नो हे। आए हन त जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नो हे। आए हन त जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नो हे। आए हन त जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नो हे। काली देख डारिस, अउ उछांग मार के चघ गे ददा, कहाँ? वो पुष्पक यान। अउ टाप ले एक डहर के, वो छोकरी के डेना ल ओ धर डारिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक डहर बाली धरे हे, एक डहर रावण पकड़े हे। रावण कहे लगे, "ए बानर, मेरे आड़े मत आ, नित लंगूर पकड़ के समुद्र में डाल दूं।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बाली डरने वाला नहीं हे, वो तो वरदान पा हे, अतुल बल। हाँ, जेकर सामने में खड़े हो गे, तो ओकर आधा बल हा ओकर में आ जाथे, तो आधा ल निमुर के ठीक हे। बाली घलोक डरने वाला, रावण का कहत हे, "अरे बानर, मेरे आड़े मत आ, नित लंगूर पकड़ के समुद्र में डार दूं।" अइसे कहिस, बाली कथे, "का कहे रावण?" कथे, "लंगूर पकड़ के समुद्र में डार दूं।" त पूछी धरत ले कइसे मैं देखत रहूं, तोर 10 ठन मुड़ी तेल जिमी कांदा पोथी सही उखाड़ दूं, का समझ? अइसे कहिस नी, रावण कथे, "बेंदरा बड़ा ढीठ हे रे।" अइसे कहा, "ये बानर बड़ा ढीठ हे।" कहे लग गे, "ये कन्या मेरी है।" घूप कहिके तीरेगा। है नी? रावण कहा, "अला ला ला," कहिके ओ तीरे, छोकरी रहते कथे, "आई, आई, ये कइसे करथे?" इमन झगरा होथे दोकहा मन, मई लोगन बर। है नी? कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोह में फंस के रावण अउ बाली दोनों झन एक एक डहर डेना ल धरिन गा। अब एक घांव संघरा तीर दीन जी। अतुल बल रावण, अतुल बल बाली, अउ संघरा तीरिस त बांची गा, ठाड़ चिरा गे जी छोकरी। ठाड़ चिरा गे, गर्भ रहा तहू गर्भ बंट गे दू फांकी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ठाड़ चिरा गे, अब आधा चानी लेगबे। मर्डर करही ते रही, बाली पंपापुर भाग गे, रावण लंका चल दिस। कइसे? मरही तेल कते देखही गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? अब भूल से अइसने सदगति मरत तेकर प्रणाम करे के, अउ फांसी अउ होए तेल मत दे। तमाशा हे, हम भोगे हन तब कहत हन। लइका म पढ़त रहेन, लइका आई नी ठाकुर पांचवी छठवीं। अब एक झन फांसी हो गे गा, हमर गांव नंदू डोकरा हो, झूलत रहा हे। ये डहर जीभ ह चबाए रहा हे, झूलत रहा। लइका ठाकुर देखे के जुवान बने लागिस। हाँ, घर में रात कन सुते के जुवान पता लगिस, जइसे सुतन वो झूले अइसे। मैं 5 दिन ले नी सुते हंव, जरहा ते मारबे, हमन ला तमाशा करबे। कइसे? उ दिन ले फांसी वांसी होथे त मैं नी जांव देखे बर। ते मरइया मर गे, जियइया के तमाशा हे वो। अच्छा सुते ल धरबे, ततकी जान झूलही त सुतबे वो। कइसे? त सदगति मरत तेकर प्रणाम करथे ददा, है नी? जहर खा के मरत हा, है? कइसे? फांसी अउ करो, हो के मरत हा, त ओकर थोरे गति बनथे। वो तो चीर फार होही, कई प्रकार के दुष्कर्म होही, तब गति कहाँ बने? है नी? सदगति भगवान दे हे, तइसने मरबे, तेकर सम्मान होथे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। चीर दिन दू फांकी अउ चीर दिन अउ छोड़ दिन गा, हत तोर बेंदरा गतर के। ते नी आते ते कनिया ल मैं लेगे रतेंव। ओ बाली कहत, हत तोर 10 मुड़िया। ते नी आते ते कनिया ल मैं ले, अउ दोनों झन मर्डर कर दिन दोकहा मन। दू चानी छोड़ दिन अउ चल दिन गा। साधु मन खोजिन, अरे बेटी अतका जुवान ले कइसे नी आहे? बन के कारबार हे, जाव पता लगा। जाके देखथे दू फांकी चिरा हे। महात्मा कथे, अरे दुर्घटना होगे। महात्मा आंखी मूंद के देखिस गा। साधु मन आंखी मूंद के देखथे त सब समझ जाथे। डीडी डायरेक्ट मेट्रो चैनल पूरा। महूं रिहर्सल करेंव गा, कते करे सुंदरा कहिके नी दिखे। भात खा के सुतइया मन ल दिखही जी, ओमन कर्मयोगी, हमन सब भोगी हन। एती रोज जात हन, लेकिन सुंदरा कते हरे ठिकाना नहीं। हमन तो आगू चल दे रही। एक झन वो डंगरी धर के जात रहिस ते लइका बताइस, "ई सुंदरा हे जी का, ते कांता प्रसाद हस का?" कथे, "हाव।" वो मैं पूछत हंव त वो पहिली मोला प्रश्न करत हे। वो कांच ल उतारे हे गाड़ी के, "ई सुंदरा हे का, ते कांता प्रसाद का?" हम पाछू डहर जाए हिचकन लगे। अइसे कि फेर आए, ये मन एती देखत हे, हमन एती आए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब, है नी? साधु देखिस त रावण अउ बाली दोनों विवाद होहे, अब विवाद हो दोनों झन चीर दिन ओला, है नी? कब कइसे करंव? अगर जोड़त हों त रावण अउ बाली फेर ही फेर विवाद होही, तेकर ले एला दू ठन बना देथों कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संत महात्मा म पावर हे, कमंडल ले जल निकालिस अउ जल निकाल के छींच दिस गा, एक दो त्री, 50 डोमरी कही। कइसे? अउ देवता मन अइसे करथे, तिहां ले फोकस निकलथे। देवता मोरो निकलथे, फेर अंजोर में नी दिखत हे। अंधियार में एको कनी निकलतिस गा। कइसे? संत महात्मा म पावर हे जी, तब तो आशीर्वाद देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब एक बात अउ हे, जे कर्मकांडी हे, तेकर पांव परबे तब आशीर्वाद दिही, ते फलित होही। कइसे? ये पांव परई घलो घाटा हे हमन मन बर। हमन किली बिली हो पुण्य कमाथन, दूसरा पांव पर के सब ला लेग जाथे। कइसे? अब तो महाराज दई पांव पर, हाँ, हमन ला कतका घाटा होथे तेला हमन जानन। अउ कर्मकांडी रहिथे हा आशीर्वाद दे सकथे, कहीं नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का नाम? हैं? तनिषा? अउ आबे भांची, हैं? हाँ, जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अतका बड़ लइका मन आ जाथे, तेला का गा, नहीं बड़े बड़े के हिम्मत नहीं होय इसने कराए के। हाँ, पहली कई जगह हमन सुने हन, एक जगह गे रहन कीर्तन में, अउ शीतला माता में पूजा करना हे कि तहन गेन गा, त उधार ले जात हन, त एक झन लइका धर रहा माता, वो लइका ल देख के डरवाए, उधरे बाबा लेग जही कही, हमन लइका चोरन हमन जी। अब वो जाग जान सुने, आग जान, फेर उसने की, उदे बाबा लइका लेग जही, मैं उकरे घर खुसर गे। कस ओ महतारी, हमन कथा बोले ला आएन तो लइका ल चोराए ला आए। कइसे? अभी ले ला डरवाबे त साधु संत कर जही। कइसे? नहीं बाबा, ठगात रहेंव। कथे काला ठगात हस, वो तो सच्चा समझत हे। कोरा कागज के बरोबर हे, जइसे लिखबे तइसे समझही। हे नी? अउ आन दिन बाढ़ जही, अउ ते जीवन भर उसने कबे कोनो ल बाबा ल देख के लइका चोरे कहिके, त साधु ला तो चोट्टा समझही हो। कइसे? त जइसे जइसे दई बाप तइसे तइसे लइका, अउ जइसे जइसे घर दुआर तइसे तइसे खइरपा। दई ददा मन ह लइका ला बने संस्कार दो। हाँ, जइसे लइका देखथे तइसने ओकर चरित्र में उतरथे। एक झन उसने माता रहय, वो माता